यूट्यूब में डालना बना लेना, व्लॉग अलग से बना लेना भाई। ये थोड़ा लालात भयंकर यार, का हो गेला? ना। व्लॉग बना ले अलग से, अच्छा है। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। लाल लाल कइसे दिखत हे गा? हाँ, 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 हाँ। चलो, आप मन ला दिखात हे, खूबसूरत जगह में आए हंव मैं, छुरा में। और ये ला आप मन देखो, एंजॉय करो, काबर कि अइसना चीज दुर्लभ रहिथे। तो चट्टान के ऊपर में, इतना ऊपर में हन, और ऊपर में बाद ये चट्टान हे, चट्टान के ऊपर में एक ठो पत्थर रखे, जैसे कि थाली में लाडू रखे हे। और ओखर बाद देखो संगवारी हो, ये बड़का वाला, ओखर ऊपर में एक ठो अउ माड़े हे वहा दे। तो ये, हाँ, वो देख ऊपर में एक ठो माड़े छोटे से वहा दे। हाँ, तो ये पूरा छुरा ये तरफ हे, पूरा गरियाबंद। और ये पहाड़ के नजारा देख सकत हो, एक बहुत बड़का वाला पहाड़ वहाँ पे दिखत हे, बहुत दूर हे वह। बाकी नीला नीला आसमान और ये खूबसूरत नजारा, छुरा के तीर में हे ये पहाड़। और हमर बिट्टू भाई के एल्बम शूट बर आए हन और बहुत जल्दी आही हे। और ये दे छतरी लेके खड़े हे। अब चलत हन नीचे। ये जय राम, जय राम, जय राम, जय जय राम, त्रिलोचन भाई और ये बिट्टू भाई, त्रिलोचन यादव टू बिट्टू यादव। जय जोहार भैया, जय छत्तीसगढ़ का। तो संगवारी हो, हमन आए हन, देखत हव लोकेशन ला। का कहना है? एक नंबर। कैसे लगत हे? जबरदस्त, अच्छा, बहुत अच्छा फील होवत हे। अउ बहुत जल्दी गाना आने वाला है, तो अपन मया दुलार बनाए रखू, सपोर्ट करे बर झन भुलाहू। आप मन के सपोर्ट, मया दुलार, मया दुलार ही भरपूर चाहिए। भरपूर चाहिए। तो संगवारी हो, अतका सुग्घर पहाड़ में आए हन, तो सबले पहले आप मन ला यहाँ नांगराज जी के दर्शन कराथन, जोन मेन ए पहाड़ में चढ़े के बाद में छोटे से गेट बने हे और गेट के बाद नांगराज, नांग देवता भगवान ए जगह हवय, तो प्रणाम करथन। और एखर बाद आप मन ला दिखाना चाहत हूँ मैं, ये तरफ अउ हवय पूजा करे बर मूर्ति हे, जैसे कि ये नीचे देख सकत हो, ये चट्टान ऐसे टाइप के हे, पूरा लगे हे अंदर में, एकदम हल्का से कोर में ही बस माड़े हे चट्टान, ऐसे लगत हे दे। और इसे थोड़ा सा टेकाबे तहाँ ले एती बस इधर ढुल जही से हे, लेकिन प्राकृतिक चीज हे और प्रमाणिक चीज हे, भगवान वास हे और कृपा हे। तो ये जगह लिखा हे का, जय माँ देगनाही, देगनाही दरबार। तो प्रणाम करत हन हमन ह माता जी ला। आप मन भी दर्शन करो। जय माता दी, जय माता दी। तो चट्टान के बीच में हवय देवी माँ के यहाँ पे मूर्ति रखा हे, साथे साथ के साथ में भगवान मन के जगह वास हे। और बड़ सुग्घर हे संगवारी हो, आप मन भी आओ। हाँ, हाँ, चलबो। काला, काला। ये चट्टान मन ला देख के तो का कहना संगवारी हो। आप मन भी जब भी आप मन ला मौका मिले तो बिल्कुल ये छुरा के पास में ही है। कौन सा गांव हरे? है? टेंगनाही। तो संगवारी हो, एखर नाम है टेंगनाही मंदिर। कहाँ है? हव यार, ये देखो संगवारी हो, छिपकली दिखात हव, पता ही नहीं चलत हे। सिंपल सा अगर देखबे तो पता ही नहीं चला छिपकली के पेड़ में हवा के, एखर छिलका उलका होही अइसे लग, जैसे छिलका मन दिखत हे, ये दे, वैसे टाइप के यहू लगत हे, छिलका उलका होही के। अचानक से तीनों पहुंच गए तो देखे हरे। अउ ओ पहाड़ में हे तेन में, चट्टान में हे तेन हा, तेमा छिपकली कइसने जानथस, करिया, ओ देख, वही दे, वही दे, वही दिखत बड़े जन। हाँ यार, एकदम मिले हुए हैं यार। ओ दे संगवारी हो, एदे, एदे मेरे दे दिखत ना, वो चट्टान में है तो चट्टान टाइप के है, करिया करिया है वो। अलग-अलग ग्रुप बटे। हव, वो चट्टान में है तो चट्टान वाले छिपकली दिखत है। जय माता दी। जय माता दी, जय माता दी। ये लोकेशन देख के ना ऐसे लगत हे कि ये जगह जाव मत, इही जगह बैठे रहो, मस्त आनंद लेवत रहो। दे पत्थर ला देखत हो ना, तो ऐसे लगत हे कि दिल खुश हो गए। ओ जगह ले एती बर ले तो उतर कैसे जा सकत हे, लेकिन ओ जगह ले चढ़े बर कैसे चढ़बे, ऐसे टाइप के हे। अउ जा कैसे पेले वाला पोज दे दे, हैं, ऐसे करके पत्थर ला। तो संगवारी हो, का बूता चलत हे आप मन के, बताओ। हमन तो आए हन एल्बम शूट म, अब जात हन नीचे डहर लगही गाना। और मुस्कान मैम आ गे हवय, तो आप मन ला भी मिलाहूँ थोरकुन देरा म। पहले स्टार्ट करते हैं, बढ़िया। ऐसे भी सिर के ऊपर थोड़ा हुआ नहीं। काम बुता चलत हे। कहाँ चलत हे काम बुता? संगवारी हो, अब आप मन ला दिखाना चाहत हूँ मुस्कान मैम, ये दे आगे हमर बीच मा। अउ आज बिकट खूबसूरत दिखत हे दे। तो अभी अब चलही गाना के अगला शॉट, काली जोहर अउ रहिस। छवि भाई, अभी हमन छुरा के पास में, छुरा। कहाँ हस ते, बता। आज शनिवार संडे कहाँ घूमे के प्लान हे? जय जोहार चंदन भाई, जय जोहार, जय जोहार। 13 फरवरी के सगाई हे मोर। का बात हे, एडवांस में बधाई हो भाई, लर्निंग लाइसेंस बनवाए बर। महासमुंद में बैंक में, हाँ ठीक हे, त एक आध बैग पैसा पैक करते रहिबे मोर बर। कल रायपुर जाहूँ, हाओ, कल मिलथन फिर। बैग लेके आ ना, बैग। बढ़िया भाई, बहुत सुंदर। अब कैसे दौड़ रहे हैं? फट, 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 फट। कल पक्का कॉल करहूँ। हाओ, आज शाम तक पहुँचे के हे हमन ला। पहुँच जाबो। अरे यार, क्या भैया? बिना रिस्क। तो ये पूरा टीम पहुंच गए हे, हमर कोरियोग्राफर साहब और ओकर साथ में असिस्टेंट कैमरामैन और हमारे सारू भाई। तो सब झन पहुंच गए हे। अब नेक्स्ट शॉट लगही, तब तक आप मन ला सब एतिक नजारा दिखात हे थोड़ा सा मैं, ओ मन ला अपन काम करन दे, मैं अपन काम कर लेथंव। ये तो लेटेस्ट न्यूज़ है, छवि भैया का सगाई छॉलीवुड। हाँ भाई, छवि भाई के सगाई होने वाला है, फिर शादी ब्याह होही। तो ये साल बारात जाए के मौका है चंदन भाई, संयोग बनत हे। एती बर भयंकर गड्ढा खाई हे। का सुग्घर लोकेशन गा, का बताओं मैं। ये मेर दे मंदिर हे, फिर ये पहाड़ हे और ये ऊपर वाला पहाड़। चलो इधर साइड जाथन थोड़ा से। ए साइड पहाड़ में आप मन ला थोड़ा घुमात हंव। दे कौन कौन लिखे, जय माता दी लिखे हे। ओखर बाद या। पूरा पहाड़ ही पहाड़ है भाई। ये सब टेके टेके माड़े माड़े पहाड़ बन गा। यहाँ दे गोल गोल से लगत हे कि मड़ा मड़ा दे हे मस्त। यहाँ दे। पूरा जगह जगह घुमात हंव तुमन संगवारी हो। ये पहाड़। नरेश भैया मस्त दिख रहे हो, एकदम हीरो। मैं हीरो नहीं, गुंडा हरव। गंगा प्रसाद भाई, जय जोहार। जय जोहार, जय जोहार। चंदन भाई, ये छुरा, गरियाबंद जिला में छुरा हवय। छुरा के पास में तो का नाम बताइस यार, दिमाग मेमोरी में छपा ही नहीं, जल्दी कन भुला जाथे। तो छुरा से करीब वही 15 से 18 किलोमीटर के आसपास है, वहाँ पे है ये खूबसूरत पहाड़ लोकेशन। एक बार अउ दिखात हंव मैं ए तरफ, अब बैक साइड में आ गे हंव। एक अउ चट्टान वाले पहाड़ हे ओ जगह नहीं दे, और ओकर ऊपर में भी छोटे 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 पत्थर रखे रखे हे। तो ये जगह के जो हाइटेड वाला है कहा जाए तो पास में, छुरा के पास में ये सबसे हाइटेड है। ओकर बाद फिर अउ दूर दूर में, जैसे कि यहाँ देख सकत हो दे, ये पूरा इस लाइन से दिखत पहाड़ मन हो दे आगे आगे, फिर आगे आगे जाते जाहू तो अउ मिलते जाही। पर ये छुरा के पास में 18 से 20 किलोमीटर में ये नज़दीक में सबसे अच्छा और बढ़िया स्थल भी है। ओमेश, ओमेश, राम राम, जय जोहार। समीर भाई, जय जोहार। आप तो लाइव कर ले रहे हो, अगर ऐसे जगह हम लोग जाते हैं, साला नेटवर्क ही नहीं रहता। अरे भाई चंदन भाई, यहाँ नेटवर्क ही नहीं है। कैसे कैसे पहाड़ में आ गए तो लाइव करत हंव यहाँ। और अभी कल से हमन आए हन, कल रात नहीं, कल दिन भर करें, परसों रात से आए हन, तो नेटवर्क ही नहीं है। और रात में तो बहुत सारा फंस गए रहेन, हमन घूमत रहेन, वही गूगल मैप ह धोखा दे दे रहिस हमन ला। तो ओकर वजह से 1 घंटा हमन एती तेती रास्ता भटक गए रहेन, घूमत रहेन, छुरा कहाँ है, छुरा कहाँ है। अउ अंत में छुरा मिलिस। छुरा के पहले एक ठो अउ कोई गांव है, और ओकर बाद खरखरा, खरखरा गांव में हमन पहुंचेन फिर छुरा के बाद में। समीर, मैं कहाँ से हूँ? छत्तीसगढ़। आप कहाँ से हो भाई? अगर छत्तीसगढ़ से बाहर हो तो बतात हूँ आप ला छत्तीसगढ़, और अगर छत्तीसगढ़ से हो तो बतात हूँ आप ला कि मैं रायपुर से हूँ। पीछे देख सकत हो, का बताऊं यार, वो बोलते हैं इंग्लिश में ना, स्पीचलेस, स्पीचलेस हूँ मैं। मोर करा शब्द नहीं है कि मैं ये सब चीज ला देख के बताऊं, का बताऊं आप ला। देखो, ये पहाड़ है, पहाड़ में अपन पेड़ हा, जो भी जगह मिलिस, वो जगह बना बना के मस्त यहाँ से अपन जड़ ला घुमा के, ओकरा दे पहाड़ ला पूरा अपन साथ में रख के, जमा के रखे है और खूबसूरत दिखत भी है। देख सकत हो, पहाड़ पेड़, एला बोल सकत हन हमन पहाड़ पेड़। और ये पहाड़ भी मस्त माढ़े लड्डू बरोबर, लड्डू गोपाल। यहाँ पीछे साइड में ही जगह मंदिर है देवी माता के, जेन अपन वो तरफ से घूम के आ रहे हैं तो दिखाए हंव आप ला। और अंदर में भी वो जगह हवय पूजा पाठ करे के, और अलग से भगवान हवय। तो ये पीछे साइड में आए हुए हैं। और ये वाला जो चट्टान है ना, ये चट्टान सबसे बड़े है, सबसे ऊंचा यही वाला है, जेन ला हमन वो साइड से देखेन। तो सोचो आप, ये कॉर्नर बस में ना, ये जो कॉर्नर है, यही बस में ये रुके हुए हैं। इतना बड़े चट्टान, देखो, ये यहाँ से इतना बड़े है। मैं कैमरा घुमात हँव, नेटवर्क प्रॉब्लम।